तोहनी के सब कोई के मर्दी गुट्टी भी निंगार मुई संजे बनाथी फुल बिस्कुट are full biscuit बोलले तो बेसी भाग नाय जाने नाने आगे दुकान में तो बेचात रहे 1 टका लेत रहे। हमनी दिगे तो ठेला चका बोल के जानत रहे ना, हमनी ठेला चका ही बोलत रही और बोले ना फुल बिस्कुट आदमी ला। और हंदे घर ढेर दिन से माने गुड़ी रहे चाल गुड़ी ढेर दिन से माने होई गेले दिसंबर जनवरी के लगन की तो खराब हो जाए बोल के मुई माने खराब ना होई रहे और मुई बनाम बोल के आज निकला ही। तो चाल गुड़ी हियाँ चाल गुड़ी है और चीनी और पानी तो दे के लगिन और एक अंडा दे दे माने अंडा नायो देख पाराइला मुई दे देला माने। और बेसे के तेल डके ढाल देले, तेल डके ढालल पीछे और उटा के माने गरम करे के लागेला थोड़ा देरी गरम करके और एदिके इटा माने हिला लगते रही ना तो पीछे पानी पानी हो जाएला जे थी गुड़ीटा से माने सुधा पानी लटके रहले गेजरा हो जाएला नहीं बने खोजेला। ऐसे इदगो चले के लागेला उदगो करे के लागेला और उटा गरम करके हियाँ माने आधाटा लटकाए के लागेला और चाल गुड़ीटा में और बेसी भर्ती लटका देबे होले माने गुचे के नहीं खोजेला और भर्ती लटका देबे होले गुचे को नहीं खोजेला। और माने जितना टा तेल कम रहेला न ओकर से तो जितना टा तेल रही उतना टा यार लटकाए के लगी और इनके बेसी गरम हो जाएला हलो माने नहीं गुचे खोजेला माने एकदम मीडियम से और टुकुन गरम टुकुन ठंडा होले माने एकदम देते साथ माने गुचिए जाएला मजा से। और कौन गुजते रहेला होले तो देरी नहीं लगेला बनाए के लिए। और एदिके बनाए के होई गेले कोटा कोना एदिके बनाते।